प्यारे आयो बाबा और भाई बहन मन, आज के आदिवासी पवित्र बाइबल पाठ में रौरे मन के स्वागत जनाते। आज के सुसमाचार सन्मति के 9 अध्याय वचन 32 से 38 तक लेवल गया है। आज के विषय है कि एक जन गुंगा के बेस करे। चला हमरे पाठ के सुन। जे बेरा यीशु और उकर चेला मन बाहरे जात रहे तो देखा, अब दिन मन एगो गुंगा के, जेकर में दुष्ट आत्मा रहे, यीशु भिरे लानलाई और यीशु उ दुष्ट आत्मा के निकलाई दिला और उ गुंगा बोले के लगला। इकर में भीड़ गो चक्रित कोई के कहलाई, इसराइल में ऐसन कहियो नी दिसला। पाहे फरीसी मन कहलाई, ई तो दुष्ट आत्मा मन कर सरदार कर मदद से दुष्ट आत्मा के निकलाए। यीशु सब शहर में और गांव मन में घूमते रहे और मन कर आराधना घर मन में उपदेश देते और स्वर्ग राज के सुसमाचार प्रचार करते और अनेक किस्म कर बीमारी और कमजोरी मन के दूर करत रहे। जे बेरा उ भीड़ के देखलक तो उके अब दिन मन उपरे तरस अलग, काले कि उमन उ भेड़ा नियर जेकर के हो चरवाहा ना हो, घबरल और भटकल लिखे रहे। तले उ अपन चेलामन से कहला, पकल खेत ढेर रहे पहे कमिया थोड़े हैं। इकर ले खेत कर मालिक से विनती करा कि उ अपन खेती काटे के लिए कमिया मन के भेजो। आमीन। धन्यवाद।